कर दूंगी। रिया, यो के है बेटा? हैं? कम से कम बाहर आओ है तो परलू कर लिया करै ना। यो गाम सै म्हारा, हम तो आके बस रहे हैं। तो बाबू, आप किसी बात करण लाग रहे हो? इब एकदम तै न्यू याद रहे के आके बसण नै, काल ए तो आके बसे कोन्या, 10 साल हो गया हमने भी उरे रहते नै। तो बेटा, एक बात बताऊं मैं, लोग बिरान के के कहण लाग रहे सैं, सबकी सुणांगे क्या हम? तो या बात थमने पहले सोचणी चाहिए थी। घर के स्यामी ब्याह करया थमने, बाहर किसे दूसरे गाम में देख ल्यो। और इस बात का कोई जवाब कोनी मेरे धोरै। अच्छा, हाँ, ढंग तै रह्या करे। तो धीरे धीरे आदत पड़ेगी बाबू, मन्ने भी मेरा गाम बरगा ही लाग्गै है यो। तो बेटा, 10 साल हो गए, कद आदत पड़ेगी वा? न्यू बता दे नै, बुढ़ापा में पड़ेगी के? 10 साल ब्याह नै कोनी होए, 10 साल हमने उरे बसे होए हैं, ब्याह नै तो 2 ही साल होए हैं। मैं किमे फालतू बात कोनी सुणन देते, बाहर लिकड़ै तो ढंग तै चाल्या कर। ढंग सिर नै मन्ने के कर दिया इसा? सिर पर चुन्नी ए तो ना थी, अर थारी भी बेटी होंगी। चौक में 100 आदमी बैठे होंगे, हैं? घूंघट तो कर ले कम से कम। यो ए काम रह गया कि मैं अपने बाप के घर तै लिकड़ूं तो भी घूंघट करके लिकड़ूं। अब तो कह दी तो तन्नै गुस्सा आण लग गया, हैं? गुस्सा वाली तो बात करो थम। ठीक सै। ना, थमने बारले में बैठना जरूरी है? तो और कित बैठूं? छात पे बैठूं मैं, हैं? चौपाल पे जाके बैठ जाओ रे। 2-2 घंटे उड़ै बैठी रह तू, घर का काम दिखै कोन्या तन्नै? मेरे पै ये चलत्तर ना करे जा, मेरा भाई भी देखै है, माँ भी है मेरी, मेरे पे तो घूंघट ना राख्या जा 24 घंटे। तो भाई नै माँ नै बेरा कोनी ससुराड़ है। ससुराड़ है। बता। उस तरीके तै थमने भी थोड़ा एडजस्ट करना पड़ेगा। ससुराड़ है तो पीहर भी है उरे। लोग कहण लागे, सब कहण लागे, हमार की मान ले, आपे मान ले, आपे मान ले, लेकिन तन्नै दिमाग है कोनी। थाने जरूरत बहू की है, लोगां की है? आगे बुढ़ापा में थारे बहू काम आओगी, लोग काम आओगे? गाम और बहू कोनी आ रही के? दिखती होगी। दूसरे गाम तै आ रही हैं वे, बाहर तै, जिनका उरा कोई लेणा देणा कोनी, अर मैं दूसरे गाम तै कोनी आ रही। ठीक सै, मेरे गेल माथा ना मार, जा घर में काम कर ले। ना, मैं बोली हूँ आगे तै। दिमाग खराब कर राख्या है। ले नू जनाड़े की छोरी सै। के तरीका है आपके बाबू का? थारे में थोड़ी बहुत समझ कोनी? अब के करना चाहो तम? के बात होगी? थारे भाण बेटी कोनी जब ना समझते, एक बेटी बाप के घर में रह किस तरह करे। अरे, किमे बात भी होगी? बात क्या होती? इब थारे बाबू का यो कहना है, अब तू अपने बाप के घर में रहेगी तो भी तू घूंघट करके रहेगी, मेरे पै तो ना रह्या जा। या बात कद करी? बूझ लो थारे बाबू तै, और के झिकण लाग रहे हैं? फिर उन्हें शर्म ना आती, गाल में मेरे बराबर जबान लड़ावे। तो आराम तै बात कर। अच्छा, हाँ, मैं आराम तै बात करूं? और बाकी थारे सारे घर में सबने छुट्टी, वे किसे तरियां बात करो चाहे। बहरा कोन्या मैं, आराम तै बात कर, ठीक तो? बहरी मैं भी ना थी, थारा बाबू क्यों चिल्लावै था फिर? तो जो बात सै प्रॉपर वा बता। बता तो दी। थारा बाबू नू कह है, तेरे बाप के घर तै लिकड़ते तेरा सासरा शुरू हो जाए, तू घूंघट करके लिकड़ेगी। मन्ने तो कोनी आदत, मन्ने तो शर्म आवै अपने भाई आगे। आदत कोनी ना। गज का घूंघट करती नै। तो हमने भी आदत कोनी। तेरा घराणा ना करे, बाहर लिकड़ देख। थारी माँ गैल पड़ी रहे, धोती पहर, धोती पहर, कोनी पहरी जा मेरे पै तो। क्यों पहरूं मैं? तू धोती नै फूक दे, लेकिन तेरे घर तै लिकड़ दे ना, टेक। कलेश तो सारे चीजां का थारे घर में, कौन सी चीज का कोन्या? फिलहाल ये टॉपिक पे बात कर, ठीक सै? घर तै लिकड़ ना, थारा काम सिर पर धर लिया कर इसने। मेरे हाथ लगाण की जरूरत ना है, इब्बे जाके बैठूंगी अपने घर में। अपने घर क्यां पे बोझ कोन्या मैं। तेरे घर क्यां बोझ कोनी, तू म्हारे पे बोझ हो रही सै। घर क्यां बोझ कोनी, एक बात मानना कोनी। फिर क्यों तेरे घर के पड़ोस की पड़ोस में गोबर खां थे कि तो दूर जावै सीमा पार। पड़ोस अर दूर के करेगा? साली पूरे दिन मिंडक की ढाल उछलती हांडे जागी, एक बार उन्नै, एक बार उन्नै। दाव जाऊंगी, मर गए वे। मर गए वे। बात करण लाग रहा। फिर मतलब तेरे पे किराया भाड़ा लेके जाऊं, के ल्यूं हूँ? किराया लगा के पड़ोस में गुड़ती जा। तो बस, तो फिर के जोड़ा है? फिर पीहर पड़ोस में हो गया, आदमी बात जाएगी बार बार। जाऊंगी। सारी जात तो खुद खराब करने लग रही है। मेरे तो गाल गलौज करने की जरूरत ना, लिमिट में रह ले अपनी में। तू भी रह लिमिट में। ठीक है, ये ना दूंगी। यार चौक प टंगा पाओगा। हाँ। जा, कहिए के टांग दियोगे? काम कर ले, गुंडा का खानदान है थारा तो। चल। सुन है के? हाँ? माँ हर 10 मिनट में प्रिया ने क्यों बुलावे हो रे? तो फिर क्या हो गया? नू तो सै कोन्या के वा विदेश तै आवे है। मैं न्यू ना कहती श्याणा, वा विदेश तै आवे है, उनके घर में लड़ाई होवे है बार बार। तो फिर लड़ाई हो तो आपां के करां इसमें? इब हमारे घर की छोरी है, आवे है तो धक्के भी ना मारे जा उसके, वो तो उनने सोचना चाहिए। माँ ने काम है तो वो मेरे ते भी बता सके, मैं भी कर सकूं वो काम। जरूरी थोड़ी है वो प्रिया दीदी करेगी। तो फिर वो काम करने थोड़ी आवे है, आज अपना काम कुम करके हांडण फिरण बोलण बतलाण। इबे उनके घर में भुंडा कलेश हो रहा है। तो उस कलेश का मैं क्या हल कर सकूं हूँ? घणी तो घणी मैं तो माँ तै बात कर सकूं हूँ। तो मैं यही कहूँ श्याणा, माँ ते समझा दे। एक बात बता, या चीज तो उन्हें भी समझनी चाहिए, थोड़ा बहुत दिमाग उनमें होना चाहिए। अक भाई इस घर की छोरी है, आ भी जा तो इतना कलेश ना करया करें, या फिर प्यार तै समझा ल्यो, रोले में हर चीज का हल ना होता। श्याणा, वे समझते होते तो दीदी के समझाती कोन्या उनने, समझावे है। मन्ने बेरा है मेरी ननद इतनी लड़ाईखोरी कोन्या, लेकिन उनने हर टाइम पे हर एक चीज पे ताने देने उसते ही। तो फिर तू क्यों क्लेश कर रही है इबे? अरे इतनी समझदार बणै तो तू समझा जा के। मैं तो किते समझदार बणती नै, मैं तो आप तै ही बताऊं हूँ। मेरे जब दुख होवै है, जब ये दीदी तै ही सुनावै है। सब तै बड़ी गलती तो या ए हो रही है म्हारे तै, अक हमने वा पड़ोस में ब्याह दी। मन्नै कोनी बेरा, माँ तै बात कर लिए। कर ल्यूंगा, जा इबे। ठीक। अरे या कपास ढंग से तुलवा लिया कर, लिख रखी है 27 किलो, है इसमें 22 किलो। होगी, होगी गलती। बस। तन्नै भी बिघन कर दिए, ये मुंह कर रही सूं सबर का। सुण गी, मैं नाटै था, माँ आड़ै की आड़ै, रिश्ता ठीक कोनी। तो के कर दी बता? के कर दी? पसंद आगी छोरा कै, कर लिया रिश्ता। रिश्ता कर लिया। दुनिया करै है। नू थोड़ी बेरा था या नू करेगी। अब तो एक बात बताओ, नहीं, मैं टोकण लग गया, मैं बेटी तेरा ससुराल है, यो तेरा गाम कोनी। सुण गी मेरी बात, थम तो बाहर तै आके बस रहे हो, हैं? वाह, बात तो सही। लेकिन सर पै आई है, नू बोली मैं तो कोई घूंघट करूँ ना आड़ै किसे तै भी। कोई मतलब कोनी मेरा। थारे घर आए रहा, फिर नको ब्याह क्यां खातर कराओ थी, ना ही करना था तो। ये भी बात है ना, घणी जिक्र करने की जरूरत कोनी। प्यार तै समझा दे उसनै, नू बेटी समझा कर, तेरा सुसरा गलत कोनी कहंदा नू। सुण गी, क्यों घर में कलेश हो जाएगा, जूत बाज जाएंगे, पुलिस थाने हो जावांगे, लोग तमाशा देखेंगे। थारे बा, मैं समझांदी कोनी के, समझा समझा के मैं पागल हो ली। तो आड़े की के बात सै, नू बता दे ना, किते बाहर जाके अभी बणा ल्यां, के जरूरी है, चाल चालां किते। बाहर किस तरह जा ल्यूं? मैं तो आड़ै आई सूं, दादा लाई सै थारी, अर मैं ब्याही आई हूँ, मैं तो जा कोनी, तो सारा गाम जाओ। तो एक बीमारी तै पैंडा छुटवाणा हो तो बाहर वहीं किते खेतां में बणा लेंगे आपी। सुधरेगी तो आड़े सुधरेगी, या बाहर तो और भी बिगड़ेगी। तो इसका मतलब तो कोई इलाज कोनी इसका? इलाज सै ना, घर तै बाहर ना लिकड़न दियो। अच्छा। हाँ। एक दीवार बीच में है, अगली का घर सै, नू बोला घर तै ना लिकड़न दियो। छोरा कर सकै, बड़ किसनै अपणे बड़ में कोनी आवै, दो टेक इसकै उठदी बैठदी कै, क्यां कोनी होवै? फिर बात, वाए तो बात कहूँ मैं, हाँ। बात तो जूत नै फिर। जूत क्यों बाज जाएंगे? घर में कलेश रहेगा, अपने टेंशन होगी। तो के करां? बीपी हाई रहे हैं। सारे जणे पैर पूजां इसके। पैर पूजो चाहे हाथ जोड़ो, किम्मे करो, इसनै किसे ढाल मनाओ। नू कहो बाहर जब लिकड़ै अपने घर तै घूंघट बात करके चलै। सुण गी, लोग मन्नै बेरा ना के के कहण लाग रहे हैं। लोग तो कहेंगे। बता, मैं पंचायत में बैठूं, किते और जाऊं, किते 100 आदमी मिलै मन्नै, सारे गाम में रुक्का पाट रहा है। तो इसनै नू ना दिखदी, मेरी सासू ओड़ मुंह ढक के चालै है, ओड़ घूंघट करके। सासू क्यों? सासू क्यों एकली? सारा गाम की बहू भी मुंह ढक के चलती होंगी। फिर? फिर? या किमे नरी परी उतर रही ऊपर तै? पाणी ल्याण की कह दे तो नू कह दे, मेरे पै घड़ा कोनी चालै, बाल्टी में ल्याऊंगी मैं तो। कौन सा तरीका होया यो बहुआं आला? के करां, भगवान ने एक बेटा दिया है, जो दूसरा होए ना, तो उसने ब्याह था कि एक और दो उसके दो टिकड़े खा लेते। एक आली किसी बात करो हो, दुनिया का एक भी कोनी किसे का है, वो भी तो जीवै सै। अर इबे तो तेरे चालै हैं। चाल लिए, कितने दिन चालेंगे? जब नू कलेश रहे ना करने, तो थोड़े दिन जीऊंगा मैं। हाँ। टेंशन ना लिया करो बिना बात की। टेंशन तो हो ही जा है। क्यों भड़क लिया करो, सुधर जाएगी अपने आप। म्हारे मरे पाछे, म्हारे मरे पाछे सुधर जाएगी? कौन देखना होगा? हैं? ठीक को। फिर ये बात करे तू। तो मैं कौन सा कुआं में पड़ूं? बता दे मन्नै। पड़ लिया, मैं पड़ जाए किते। क्यों? इस बहू के दिमाग में कोई बात आवै कोनी। या तो नू सोचै मैं आड़े की छोरी बन के रहूं, या मैं रहण कोनी दूं। अर छोरी भी कुकर होगी, और रखी दूर तै आके बस रही सै ये। इसका कहा तो उरे मायका थोड़ी हो गया इसका। देख ले तो ये तो, अर खाण की कमी ना, रहण की कमी ना, काम की हम दाब देंदे ना, और फिर भी 24 घंटे लेगी और फटदणी लिकड़ जाएगी पिछले गेट में खोल गी। इसकी माँ नै कहूँ के मैं? कहनी पड़ेगी, नू के पार पड़े है। ठीक सै, तो फोन मिलाइए, फोन मिला के कहूँ मैं। फोन मिलाया तो क्या होगा? हाँ, तो ठीक सै, मैं घर जा आऊंगी। हाँ, एक डेढ़ दिन पे है, जाया तुम। दोनों चाल पड़ांगे। मैं कौन जाऊँ, उसका माथा तन्नै बेरा की ज्यादा दिमाग खराब करेगी खामखा। सौ कहेगी, फिर मैं किते गुस्सा में हो जाएगा, लठ जाएगा आज। और वो कुलदी फिर नू के करा बाबू तमने। अर के मानैगी वा म्हारी माँ, उस तै फालतू 73 आली है। मन्नै तो नू सोची थी बालक बढ़िया सै, हैं? अर जोड़ी का सै। जोड़ी का तो सै, नू कहा रे स्याणे आदमी, इसा सोना किस काम का जो कानां नै काटै, हैं? नू बताओ ने, गाम राम सै, यो शहर कोनी, शहर में चाल जा रहे सौदे, गाम में कोनी चालै। के करां, हाँ। मरण हो गया। जेठ भी सै आड़ै, सुसरे भी सै, काकेसरे भी सै, अर लुगाई भी रण के के जिक्रे करै सै। बोले, "यार राजबीर, थारै बहू कोनी डाटी जांदी?" वो चाची बोली, "भरतै की बहू परसूं।" मैं के करूँ चाची, मैं तो दुखी हो लिया। मखा, नू दुखी क्यों हो लिया? ऐसी सत्यानाशन का बुखार भी ना चढ़ता कदे, पड़ी रह दो चार दिन खाट में। ठीक सै, देख ले, समझाई देख ले, मैं प्यार तै। ठीक सै, चाय बना दूँ मैं, चाय पी ले थोड़ी सी। पी ली चाय, ठीक हो जाएगा। कॉफी। दिमाग खराब कर दिया। सर पै आओ है कि मैं कन लिए फाड़ना हो गया है। बोल, नू कोनी बेरा इन्ने, अब बाप बराबर तेरा सुसरा है, इन्ने के बोलण लाग रही हूँ मैं? माँ। क्या हो गया? क्यां तै लुगड़ी बांध रही है? सिर दुखे बहुत जोर का बेटा। सिर तो दुखेगा माँ, और छोरी काम इसे करे। छोरी के काम करे है? एक बात बता। अर आधे घंटे में, 15 मिनट में आल बुलानी जरूरी है के? ब्याह दी, ठ्या दी, अपने सासरे रहो। भाई। माना हम एक गाम में हाँ, हम बाहर तक आड़े बस रहे हाँ, पर जरूरी थोड़ी है वो हर आधे घंटे में आड़े आवेगी। इब उनके घर ने तन्नै बेरा कितना भुंडा कलेश माच रहा है। और कर ले एक आधी बात। तो और कहूँ के, उसका सुसरा गाल में बैठा था, उसके सिर पर लत्ता भी ना था। उन्ने बेरा कोनी था के आड़े, हैं? पीहर आड़े सै, देहली के ऊपर देहली सै। तो देहली के ऊपर देहली है तो फिर उनकी हिम्मत किस तरह होगी या बात कहण की? पहले कोनी दिखी थी? तो माँ एक बात बता, या बात तो प्रिया ने भी समझनी चाहिए, आखिर उसका सासरा है ही बे। वो पीहर समझा है। म्हारे तो फालतू ना होनी चाहिए, ठीक सै? कान तो राखनी पड़ेगी उसने। आपां तो बाहर तै आके बस रहे हाँ, उसके तो सारे देवर जेठ घर कुणबे के सारे आड़े के हैं। ये पहले एक बात सुनो, कुणबा जिद कित गया था? परवीन, नू बता दे, तू बात बात में या बात कहण लाग रहा, कुणबा जिद कित गया था? काढ़ देहली देहली रिश्ता करे हैं। तो फिर एक काम कर ले, आड़े तो अपने डोकरे ठा ले, अर किते बाहर रह लेंगे हम तो। न्यू क्यूकर ठा लूं, मैं तो कोन जाऊं, मैं तो आड़े आके बसी थी, न्यू आड़े रहूंगी, ठीक सै? तो फिर न्यू कलेश रहेगा छोरी के जी ने भी और अपने ने भी। न्यू क्यूकर रहेगा, मैं बताऊंगी उन्ने, उनकी हिम्मत किस तरह होगी मेरी बेटी नै किमे कहण की। माँ, क्यां तै कलेश कर रहे हो? कलेश तन्ने सुणदी कोनी, उड़े रोटी पोंदी पोंदी सुणे कोनी थी? तो माँ, ये के गलत कहवै, सही तो कहण लाग रहे हैं। के सही कहवै है? तू और आ जा एक और। तन्ने तो नहीं भड़का है यो। माँ, इसके भड़काण भड़काण तै कोई फर्क ना पड़ता, ठीक सै, जो सही है वो है। एक बात बता, अगर जवाई बारणे में तै लिकड़ते ओल्हा पर्दा कर ले, तो उसका लत्ता पाटा है के? 10 साल हो गया हमने आड़े आई ने, छोटी सी आई थी 10 साल की, ठीक सै, 20 साल होंदे ब्याह कर दिया आड़े, किस तरह पल्ला करे, सब ने वा भी ताऊ चाचे कहवै। माँ, उसने अपने पीहर तै ज्यादा अपने सासरे की कहण कायदे करने चाहिए, ठीक सै? उसका काम उस घर तै चालेगा ही भी, ना कि आड़े तै। या बात उसने समझनी चाहिए, अर वा ना समझ हो रही है तो तन्ने समझानी चाहिए। परवीन, तू मन्ने एक छोटी सी बात बता दे, प्रीति आपके घरां जावे, बिंदी लिपस्टिक लगा के जा के, अक अपने भाइयां तै घूंघट काढ़े सै या, वा पीहर में सै आड़े। तो फिर माँ, इसका पीहर बहुत दूर है आड़े तै, ठीक सै, ना कि जीड़ में। यो भी रासा हो गया तो भाई, इसका मतलब हो रहा है यो। इसका मतलब तो इन्हें समझा दे ना, तो यार आधे आड़े आवेगी, आणा है तो 15-20 दिन में जी कर जा तो आ जा, ना तो कोई जरूरत भी ना है, ठीक सै? होया एक आधी बार आगी, बात हर एक आधे घंटे में आड़े धरी रहे है भाई। या अच्छी बात कोन्या, ठीक सै? जड़ की जड़ में आवेगी वा, ठीक सै? तो इसका मतलब तो तन्ने बिगाड़ राखी है माँ वा। बिगाड़न के लग गया था इसमें? आओगी, बालक सै। हाँ, वैसे ले बालक रह रही है के वा? और के? बड्डी होगी वा। बालक आली हो जाएगी कोई दिन में वा। हो जाए जब देखांगे। माँ, इतना गुस्सा ना करे, तेरा बीपी फेर हाई हो जाएगा। जिसके भाई और भाभी इसे हो जाए ना, तो माँ तो आपे टेंशन हो जाएगी। माँ, भाई भाभी के करेंगे इसमें? सही तो कहवै है, अर म्हारे तै कोन्या देखे जावे, वे दीदी ने सुना बार बार में। हाँ, मैं भी मेर है उस छोरी की, ठीक है, पर उस छोरी ने भी समझना चाहिए। अर माँ, समझा दे उसने कि मन ना बगड़्या ही बीबी, घर बस्या का बस्या रह जाएगा, ना तो घणे दिन ना लागे उजड़ती आने, जुकर वा चाल रही है। घणा ना बोल, नी ये डोबरे सै ना गाल में दिखेंगे। वो मेरा काम है, मैं समझा आऊंगी रे। सर खा लिया दोनों जण्या ने, बेशरम हो रहे हो हैं। हम क्या सर खावांगे माँ, सर तो वा खावेगी, तब कोई उसका घर उजड़ेगा। थारे के फतूर बढ़ रहा है परवीन, नू बता दे मन्ने। फतूर तो तेरा बढ़ रहा है माँ, अब जो ना लग रहा कर देगी, ठीक है? ठीक सै, तो मैं जाऊँ हूँ और समझा आऊंगी। तेरा ना क्यों होगा? ठीक सै, कर ले काम। खा रखी है मन्ने तो, जा। माँ। हाँ बेटा। बैठ के बेटा। के चाहो तम? सारा दिन छोरी ने कलेश करो। हम के चाहो? आपकी बेटी ने बूझ ले के चाहो, और तम के चाहो? हम के चाहां थे? यो लखण दे रख्या है के? के? सुसरा हो, पितसरा हो, सिर उघाड़ा रहिए, मुंह दांदरी पाड़ दी, चाले जागी। मतलब सही हो। एक बात तो पहली या सै, 10 साल या आड़े ओड कोड हुई सै, क्योंकि 10 साल की नी ल्याई थी मैं, घणे साल की कोनी आ। ये भी इसने बाणे सी पड़ रही सै, तो हम के करां? बाण तो पड़ रही है जी, कम से कम नू तो देखो। भाई चलो अपना घर में किस तरह रहो, बाहर ना लिकड़ै, गली का काम है, गाम का काम है, पल्ला कर ले, सिर पर बिजली पड़ै। कदे करया तो कोनी बेटा, इसी बात करण लाग रह्या। करया कोनी के, कुंवारी कौन करया करै? अर म्हारे घर में ना करती, इनकी किते रिश्तेदारी में जाऊं हूँ, कड़ै बदनामी करवा दी थारी। कोनी करूँ। सारी बातां छोड़ो। मैं तो बोल रहा है ना, चुप रह। माँ, डटे माँ, आप नू देखो, आड़े तो सासू बैठी, आड़े बंदरा बैठे, अरे देख लो बुआ की ढाल बैठी। तो कौन सी गाल में बैठी हूँ? देखे माँ, गल में चुन्नी पड़ी है। तो ये बाबू आ जाएगा तो इन्हें देखा आगे। कर लेगी ठा के ना, सरपंच नू कर लेगी, बड़ देसी है ले। तो कर मैंने चुन्नी फेंक रखी है, भीतर नहीं, ये झांसी की रानी है के? गल में तो ले रही सै बेटा। तेरा बाबू आओगा, खंगारा करके आओगा, न्यू तो कोन चुपके सी आ जाएगा। थोबड़ा कोन देख रखा? गल में ले, मैं कोन देख रखी? गल में लेने तारा कोनी। ठीक है, इनसे ऊपर रखा कर तू। तेरा आगे इतनी बोलना, इतना बोलना अपना का आदमी का, ठीक से। और थारे तो जवाब देना ही शुरू करया है। ना दिया था जब तक तो सिर पे चढ़ रहे थे थम। रहन दे बस। ये तो गलती सारी म्हारी हो रही है, म्हारी फूटी पड़ी थी कि हमने देख रखी तू, फिर भी हमने कर लिया। हाँ, तो ये गलती सै थारी। हाँ। मानो होने इस गलती ने। गलती है ना, नू करया था। अक देली पे देली सारे रिश्ता नहीं करा। देली पे देली पर के आके बस रहे थे, आड़े इस गांव में थारी नीम कोन गड़ री। तो हम कद का हमारी नीम गड़ री, हम बाहर के सां, मान गया इस बात ने बेटा। नहीं मम्मी, आप इसने कहने के बजाय उल्टा हमने कहने लग रहे हो। तो खामखा का कलेश करो बेटा। नहीं, आपने एक बात कहनी थी, डट जा एक बार। के डट जाऊं? शांति रख। डट जा एक बार। कोनी डटती। अब तू मेरे में गोली काट दे, मेरे घर ना के। यो है इनका मतलब। या घर तै लिकड़ै उड़ै तै, एक पल्लू सिर पर टेक ले, अपना बोझ लग गई। लत्ता पट्टा है के? नहीं, 10 किलो का घूंघट सै इसका। ले, मैं तो अपना ना, मैं तो इनके घर में भी घूंघट काढ के बैठ जाऊंगी, फिर घणी इज्जत हो जाएगी। हो जाएगी। म्हारे घर में घूंघट की इज्जत क्यूकर हो जाएगी? यार तो मेरी यही तो बात अरे मैं कही किसे ने, एक बात आओ आप, घर तै बाहर लिकड़ै जब की बात सै, गाल में देख लोग के थूकेंगे, फलाने अरे वो कसका घूंघट करके गाल दूंगी जद रे। जद कड़े की इज्जत रहेगी? क्या तर कही है कि हमने गाल दे? क्या हमने? इन्हें उल्टी बात करनी है, तरीके से चलना नहीं है। फिर मैं खामखा ठाऊंगा, फिर नू कहोगे। बेटा, मुँह को तो सिर खपाई करे है, उल्टी पढ़ाई पढ़ रही है या सुलटी कोने? ये फोन देख देख के सीखे और के। परसों मारा था रे वो। नू कह हाथ उठाऊंगा। अरे मारा तो सै परसों थप्पड़ इसका। आई गई, छोड़ उस बात ने। आज बिठाया तो, आज बिठाया है। आज बिठा दिया। क्यों? वो थोड़ा नू कर दिया, चुन्नी इधर। थोड़ा सा अच्छा है। उन्होंने मार दिया। हाँ। मारा पीटी मत। बताऊं, इन बातों में घर उजड़ जा रहा है। इनका बाड़ कोन्या, उनका बाप राम ने बेटी ना दी तो के जाने वे, बेटी की कदर। इसी तो ना दे तो बढ़िया, छाती छड़ा है। देख बेटा, मैं तो नू चाहूँ हूँ, कलेश ना करो। करे कौन? बस सीधी बात है। हम तो मिटावण लाग रहे कलेश ने। आराम तै समझा दो। कलेश कर रहे हैं। बस। कलेश हो ना, ये कुलड़ा सा मुंह कोन पावे, दूध की ढाल चिमकण लाग रहा। इनके घर में किस्से पे कोई रोक टोक नहीं है, इनके घर में चाहे खुला सब तो घणा खा ले, फिर लड़ा मार गए दिया। हाँ, हाँ, और बताओ। गूंद घाल रखा होगा मेरे ख्याल। गूंद का क्या मतलब? और के? और कमी कोनी म्हारे घर में खाने की। समझे? जब थम मन्ने 10 साल तै देख रहे हो, तो मेरे घर के भी देखण लाग रहे थमने। किसे पहले हो थम? फिर क्यों दिखे कोनी पहला भले तो बस हम कोन दिखे पहले, हाँ? हैं? हम कोन दिखे? हम कोन दिखे? हम सोचे थे नहीं तो छोरी ब्याह पाछे बहू बन जाएगी, तरीके से रहेगी। जब तो जी आंटी, जी अंकल, साली जी की सब्जी बना करी, ये बकवास करे, देखे कोनी। एक काम कर बेटा, घणी परेशानी है ना, तो ढूंढ ना बेचो और दूर जाके बस जाओ। किसी बात करो आप, दादा लाई जमीन हमारी, ठीक सै, हम बेच दिया, थम आए हो बाहर तै, थम बेच के जा सको, हम कड़े बढ़ाए जाके, के दिखावेंगे हमारे ने? हाँ, परेशानी हमने कोन है, परेशानी तमने है। परेशानी हो जाएगी। क्या ही परेशानी हो जाएगी, हमने तो कोन परेशानी। तमने कोनी, मैं वाए कहूँ ना, इन्हें घरां बिठा दे, थारा जब हो जाएगी परेशानी। ये बात कोनी। यो घमंड अच्छा कोनी। थारा भी अच्छा कोन तो। घर ने बिठा देंगे। समझाने की बजाय हमने कहने लगे हो। बैठ जाओ, इनका यो घमंड भी टूट जाएगा। बिठा के देख ले दो चार छह। बिठा के साल भर मेरा बैठ जा, तमने भी किस तरह रहा है। कदे ठोडिया तो रगड़ दे आओ। कोई ना रगड़ा। हाँ, कदे राजी हो रहे हो। एक मिनट जा, एक मिनट जा, एक मिनट जा। मत ले आए हो क्या? कितना गाल मत ले आए। डट जा एक मिनट। हम ठोडी रगड़ांगे ना, डाडी की संग खाली, थारी ठोडी सिल जाएगी। सोच समझ के लेके जाइए ना। वो तो टाइम बताओगा बेटा, किसकी डाडी रगड़ी जाएगी, किसकी ठोडी रगड़ी जाएगी। अरे प्रिया, आ जाइए थोड़ी देर में, जा सूं मैं। बैठ जाओ, क्या बात? ना, जाऊं हूँ मैं। सारे समाचार खत्म हो लिए। हाँ, हो गए। आ जाइए प्रिया, काम निपटा के ना। समाचार रोज देने हैं। कोई बात नहीं। एक दिन में थोड़ी खत्म करके उड़ा रखेंगे ना, तो बेरा पड़ जाएगा। ये जोड़े मैंने तो हाथ, बस। तू पाँ भी जोड़ेगी, उड़ै रहेगी जब हाथ नहीं। तू पाँ भी जोड़ेगी। तू पेट पलनी आओगी उड़ै तै। तेरी माँ को काटी ने। तन्ने मानसी शर्म। इतनी बेटी का है। शर्म तो तेरी माँ को कोनी। हाँ। रंडा राख ले इसने। क्यों राख लियो? चार ले आ मेरा बेटा। लुगाई, तू रांड की बात कर सै। घणी हांडै तेरे बरगी कुकड़ी। चल। हाँ। तू जा तो सही एक बार। पेट फलनी आओगी, पेट फलनी आ रहा है। मैं न्यू कह के ना दे। तू चाल, सुबह तो पिटी थी, फिर पिटेगी। बराबर झाड़ पीसै, बराबर। चाल। हट। माँ चढ़ा के जाता ना। माँ चढ़ा के जा सै। तो जा आगे। चल जा फिर। जा छोड़ के आ। चल भीतर। जो कर जबरदस्त ले। अरे भीतर ना, चल। माँ, घूम डला मार, सीटम सीट, जा भीतर। पेट में बड़ जा उल्टा इस माँ के। अरे जा, बड़ जाएगा। मेरी माँ के तू बड़ी थी के? हाँ। बड़ जाएगी मैं तो। बोले भी तेरा भाई तुम सारे मारा रे। आगे बन के। आगे आ रे, खिंडा के जाके। क्यों मुंह ला के हमारा, रहने देना। ये बाजरा कढ़वा लिया, ये इन्हें पिछोड़ भी ले। पिछोड़ूंगी माँ। क्यों, के हो गया तेरा, ये इसा भुंडा मुंह करे? किमे कोन्या, थोड़ी सी तबीयत सी खराब लाग थी। फिर दवाई कोन ली? हाँ भाई, बोल। एक बात बता। तन्ने क्यां तै जीणा हराम कर रख्या है? के? काल भी समझाई थी, पर तेरे कोन्या समझ में आती। जीणा हराम ना, मन्ने रोटी खोस ली तेरी, बकवास करण लाग रहा। न्यू चालेगा तै, कोई में रोटी भी खोस लेगी। के कहना चाहवे है तू? साफ साफ बता दे मन्ने। मन्ने वो बटेऊ मिला था, के के कह के आई है तू उसने? मन्ने तेरे तै न्यू कही, तू छोरी ने समझा के आइए, पर तू वो बटेऊ ने के के कह के आई है? अक ठोडी रगड़वा दूंगी, थाने में घिसवा दूंगी। अच्छी बात है के तेरी ये? बटेऊ हो गया कि धोसी का पहाड़ हो गया। जमाई, हाँ, तू और सुना। न्यू तो देखना चाहिए, वो जमाई है इस घर का। फिर वो मेरी बेटी ने आण तै क्यूकर रोक देंगे? म्हारे सर का ताज है वो, आण तै क्यूकर रोक देंगे? वो उनके घर की बहू है, ज्यूकर वो चलावेंगे ना, न्यू चालना पड़ेगा उसने। या बात क्यों ना मानती? काल नै या अपने घर की रीत इस घर में चलाण लाग गई, तो तू बर्दाश्त कर लेगी के? के कहा है? या चला लेगी? थोबड़ी तोड़ दूंगी इसकी ने। वाह माँ, तू तो वो काम कर रही है, अक अपना लागी तो ईख में अर दूसरे का लागी तो भीत में। मेरी बात समझ जा, वो न्यू कह सै घर तै है ना मुंह ढक के लिकड़े, क्यूकर लिकड़ेगी छोरी घर तै मुंह ढक के ना। तो एक बात बता, मेन गेट में तै लिकड़न तै पहले उस पल्ले ने निचाण कर लेती, के वो पल्ला पाटा है, या बात मैं भी कहूँ तेरे ते। तो अगली तो न्यू कहे, मैं 10 साल आड़े ओड कोड होई सूं, मैं तो मुंह ढकूं कोनी। हाँ तो एक काम कर ले, तो ढूंढ ने बेच दे और चाल, हम ले लेंगे किते दूर। क्यों ले लेंगे? वो ले लेंगे, उन्हें परेशानी है, मन्ने दादा लाई जमीन है, हम क्यूकर बेच देंगे? मैं समझते कोनी इस बात ने। आप इनको न परेशानी, ले लेंगे दादा लाई सै तो। गाल में लिकड़ी है ना, तो लोग भी टोकण लाग गए, ठीक सै, पर तू कोन्या सुधरे, कम से कम न्यू तो देख रहे, इस गाम राम में रवां, के मुंह दिखावां। परवीन, दिमाग खराब करने की जरूरत कोन ज्यादा, आगे भड़क हो रही सै मेरे। माँ, इसमें दिमाग खराब वाली के बात होगी? सही तो कहवे है ये। चिमटी सी। एक बात बता, काल नै और हाथापाई कर दी और वो छोरे की तो चालते सांस पर लागी, फिर कित बड़ेगी? किसका गैल्यां हाथापाई कर देंगे? कर क्यों ना देंगे? इतनी सिर पर बिठाओगी तो करेंगे। अरे काल फेटण दे छोरी ने मेरे ते। तू चल अपना काम कर। कराऊंगा उसने। ठीक है। हाँ, तू तेरी बता। तो सही कहो माँ, ये समझा करो, थम इस बात ने मानते क्यों कोन्या? इब का हुआ ना हुआ, तो हम कह दियो, मैं कहूँ कोनी भाई। तो माँ, तेरे ते ना समझाई जाती, तो हम दोनों समझा देंगे उसने बिठा के। खुद तो समझ ले पहले तू, बड़ी बकवास करी ना, जांदी के पां दिखेंगे यार तै। ऐसे या समझाना आई छोरी ने, जाके टूक बना ले, और आज सारा दिन ने बाजरा है ना, बरसा लिए। ठीक है। तो बरसवा लिए। बरसवा दूंगी, तू भी घणा बोल रहा है। तन्ने समझाना और ऊँट रेल में बिठाना। हाँ, जा। बराबर है। ठीक सै। अब पाछले दिन इस घर का नाश होना है। देखी जाएगी बात, अपना काम कर ले। ए, जा, चल दे। साला ये भाषण देण ने, ये इनु कहा, हमेशा आज तक आ ले। प्रिया, ए, ए प्रिया। हाँ माँ। बेटा। हाँ। ले। टिफिन? खाना बना के ले। के ले आए, सच्ची बताइयो। मेरा फेवरेट अचार। ठीक है ना? बढ़िया करे माँ। अच्छा। और वैसे भी, इबे बनाया भी ना था और मन्ने भूख भी बहुत तेज लाग रही थी। चाह बन रही, इबे खा लूँ। आ जाओ ना, एक रोटी थम भी खा लियो। मेरी रोटी बन रही सै, आज ठंडी हो जाएंगी, पहले मैं घाल के दे आऊँ, मेरी बेटी खा लेगी। चलो कोई ना माँ। ठीक सै। और वा के करे है सुखटी? के करे थी वा? बाजरे कै ला राखी सै। ठीक है, हाँ। थोड़ा सा उरे भी पहुंचाइए माँ। हाँ, पिछोड़ के समार के फिर भेज दूंगी मैं। ठीक सै। और हो सके तो पिसवाई दिए चाकी में, उरे बूढ़ली तो चलाओ कोनी, मन्ने चलानी पड़ेगी, दुखी हो जाऊं। खिचड़ी बना दी तो। खिचड़ी तो आप कूट लेगी उरे, के उरे बकरियां के बाते लाओ है, तो चून पीस के भिजवा दिए थोड़ा सा किलो। ठीक सै। और घणा तो खट्टा हो जाएगा। समझ आऊं, अच्छा। ठीक सै। खाना बना दिया, ले दे फिर मन्ने भी। कोनी बनाए बे। तू भी तो ले फिर खाण लाग रही। नू देखो, टिप्पर में तो काढ़ के खा रही हूँ, मतलब बाहर तै आई है, माँ दे के गई है। कोई ना, दो रोटी बना दे, भूख लाग रही है, ले खा ले। मैं इबी भी रोटी खा के हटी हूँ और मेरा आलकस आ रहा था, थमने बेरा रोटी खांदी मैं घंटा डेढ़ घंटा आराम करया करूँ, माँ पे बनवा लो। के बात, तुम्हारा नहीं सकी का आराम करेगी एक डेढ़ इसमें बच रहा है एक परांठा, खा लो। के खा लूं, भिखारी सूं के मैं? एक परांठा खा लूं, शर्म बाज रही है। रोटी पो दे, जाके खड़ी हो। माँ पे बनवा ल्यो, बकवास करण लाग रे। पर तेरा क्या पाट गया? आई मैं नू कह रही, मैंने रोटी खा ली, आराम करने दोगे थोड़ी बार? ना खा ली और सारे भूखे मरांगे फिर। तो माँ बना देगी। के बात है, वा पूछण ला रहा हूँ ना, माँ क्यों बना देगी फिर? क्यां तै ल्याया तन्नै ब्याह के ना? सिर फोड़न आड़ा है। तो के बात, मान लो हारी बीमारी हो जा कदे, तो भी कोन बनाओ के? हारी बीमारी हो जा, बन जाएगी, हारी बीमारी हाड कोन पाटै। बीमारी है, आदत है तो बीमारी है, नू लगा लियो। तो रोटी सुधार ले बीमारी ना, फिर मैं ठीक करूँगा, खामखा दिक्कत बनेगी। ना, ना, इतनी कोशिश मत करियो, इतने खुद ना परेशान मत करो आप। हाँ, तू हो जाए परेशान। सुधरने वाली कोन्या। सुधर जा रहा है। अच्छा, अच्छा, तो सुधर जा, जा। लोटण दो थोड़ी बार। माँ, माए। खड़े होके कोन चले जाएंगे और मेरी छाती पे बुलाओगे ताकि पांच बात मन्ने और सुनावे। लुगाइयां तै भी भुंडा दिमाग सै थारा। तेरा तो साला किसा भी कोई ना लोग का ना लुगाई का। खत्म सिंह। अब मैं तो सूं ए खत्म सिंह, तो ले भी कोई जिंदी जागती। माँ, आ जा एक बार, सुन ले इसकी बात नहीं। क्यों बराबर बुलवाओ? क्यों बेचारी बुड्ढी ने भी दुखी करो? उन्हें बेरा पाटै ना, के गुल खिलाण ला रही तू। बढ़िया है ना, आज तक किसी ने बेरा ही ना था। मैं खा लिया साला भर के न गेट तै, अपना तो दूसरा मरे तो भूखा, फोन में रील देखे जी पहले। क्यां तै मरो भूखा, कह तो रही। कह तो रही। खाओ। सुन ले नहीं बात। के कहे या? ये टिफिन इसकी माँ देगी, दो तीन परांठे अपना चर लिए होंगे। हाँ। मैं रोटी बना बनू दे दूँ, तेरी माँ बनवा ले। फिर तेरी माँ देगी तो हम के भंडारा में जावां, हम भी तो खावांगे। इसके नू भी शर्म कोनी के सासू खड़ी है, आप बैठी बुआ बनी। पर ले। या तो इस तरह बैठे पतरा देखेगी, अरे। हाँ। हाँ, देखेगी। सारी लिहाज शर्म खो दी बेटी। ए माँ, तू जाके रोटी पो दे इन्ने दो, क्यों सिर में दर्द करण लाग रही है? ये छोटी छोटी बात ही घर में कलेश बन जाया करे। कदे सासू ने नीचे खींचनी चाहिए तो कदे बहू खींच ले बस। अच्छा, बहू ने सिर पे बिठा लियूं मैं। नहीं। और रोटी मैं पो दूं, तेरी उतर गी शर्म है। कद खींचेगी तू नीचे फिर, समझ नहीं बात। कद ना खींचती। कद? कद ना खींचती, नू बुझू हूँ। थारे आगे तो सारी बारे नीचे खींचू। जब थारी बरगी हो जाओ ना थारा बराबर बोलण वाली, तो मिनटां में उजड़ ले रे। उजड़न में कसर भी रह रही के, उजड़या पड़या है, नुए बस्या करे के? जै इसने उजड़ना कहो, तो फिर इसते सुथरा तो मेरे पे बसाया भी ना जाता। कोई थारा बढ़िया बसा ले ना, वा टोह ल्याओ। तू बैठी अड़े सांप की ढाल कुंडली मारे, जाएगी जब तो कोई आओगी, अपना घरां जा, देख ले फिर कोई। मेरा आगा आगा ल्याओ, जद जानू। आगा आगा ल्याओ। खड़ी हो ले, चल। मैं आराम करूंगी माँ थोड़ी बार, मैंने रोटी खाई, थमने भी बेरा रोटी खांदी, मैं घंटा डेढ़ घंटा आराम करया करूं। फिर भीतर चल जा ना, आड़े पड़ेगी चौड़ा मत। हाँ, ले भीतर चली जाऊंगी। तू आराम कर, संविधान में लिख रही है। हाँ, लिख रही है। आराम कर 1 घंटा। ये सारे चोचले इसकी माँ करवावे सै भाई। सही कहे माँ, इनकी रली मिली सरकार हो रही है। इसकी माँ दो टिकड़े दे जा है, चाहे खा लेगी, उनके बनो मत बनो, ये अपना पसर जाए खा के ना पहले। कल वाले काम तो खुद करवाओ ये। सही कहे बेटा, इसकी माँ देण वाली होंदी, बड़ा टिप्पन भर के दे दे, हम भी खा ले रे। म्हारा के अटक दी। पर आग लगाण का मतलब है ना, बेरा आग तो नहीं लग गई करने इनका। ठीक है बेटा। बसण कोन दे इसकी माँ भी, बैरी हो रही है तू तो बता दे कौन से कुआं में पड़ा बेटा। किमे कुआं में पड़न की जरूरत ना अपना। ठीक। खा ले, दो टिकड़े खा ले, और क्या करा। जा आया हूँ एक बार खेत में। मौसा राम राम। राम राम। आ जाओ भीतर, चाय पानी बना ले। ना, भीतर आ रहा हूँ, एक बार और तेरे तै बात करनी है। के बात होगी मौसा, भीतर आ जाते। जब कह दी तेरे ताई, आ जाओ रन। ये बता मौसा, के कहो थे? भाई, कहण ने के बाकी रह रहा है। एक बात बताओ ना, या म्हारा घर की बहू है, थारा घर की बहू है, हैं? किसी बात करो मौसा, बहू तो थारे ही घर की है। सच्चाई कड़वी होया करे बेटा, सुन गया मेरी बात? तेरी माँ ले हर टिप्पन भर की दे दे है, वा तो खा ले है, हम भूखे मरी जाओ भाई, हैं? इब सर तै ऊपर पानी जा लिया है भाई, इब देख लो के करना तमने। वो तो मन्ने बेरा मौसा, पर मेरी चालती तो कोई ना, के करूँ मैं? बतेरी समझाऊँ मेरी माँ ने, एक भी ना सुनती। वा तो मन्ने घर तै काढण ने हो रही है। वो थारा घर की परेशानी है भाई, हमने क्यों टेंशन दे रहे हो? अरे बात हो ली है पक्की घर ने, हम तलाक देवां ना तो फिर सोच लियो फिर। मौसा, किसी बात करो हो? तो के करां भाई? के इज्जत तो थारी रहेगी गाम में, अर के इज्जत म्हारी रहेगी? इज्जत तो इबी भी कोनी। हाथ जोड़ूं मैं थारे आगे, पर करूंगा कोशिश मैं। हाथ जोड़े तै काम कोन चाले बेटा, तू घर का बड़ा है, सुन गया? समझा ले तेरी माँ ने, नुगई बोलिया नाश, अर कती नाश करना हो तो हम तो तैयार बैठे हैं भाई। ठीक सै मौसा, माँ तै के, उस छोरी तै बात करूंगा मैं। माँ तो समझती है कोन्या, उसने तो बस छोरी छोरी दिखे है। वो छोरी के है ना, दिमाग में बात कोनी आ थारी, वा तो के बने दे बेरा ना, भगवान जाने। उसकी माँ का बेरा ना दिमाग में के के घूमै सै। वा तो नू कहै, मतलब, मैं तो नू ही रहूंगी, राखो तो राख लो, ना मेरा घर सै। ठीक सै मौसा, करूँगा मैं बात आज दोनों ने बिठा के, और जब बात करूँगा। बस ये तलाक आली। मैं आखिरी बार आया हूँ प्रवीण, तंग होके। तेरी मौसी भी नाराज सै और कुलदीप भी नाराज सै। तंग तो हम भी हो रहे हैं मौसा दोनों, पर करां के, म्हारी चालण तो ना देती। मैं समझूं सारी बात, तेरा कोई कसूर कोनी बेटा, तेरी माँ ने सिर पे बिठा राखी है। अर इब हो ली है हद, इब सोच लो के करना है, तेरी माँ तै बतला ली ताऊ सर। हमने परेशानी हो रही है भाई, सारा गाम राम थूकै है। ठीक है मौसा, करूँगा मैं बात। कर लिए भाई। फिर घर में चाय पानी। प्रवीण, रहण दे बस भाई, पी राखी चाह पाणी। तेरी माँ के माथे तोड़ी पड़ जा जांदी, तू चाह पाणी की बूझै है। म्हारा तो फर्ज है मौसा। फर्ज तो तेरा सही है, लेकिन सही रहो तो ढंग तै, कोई दिक्कत कोनी म्हारै। आड़े की आड़े नोए बसाए थे, मैं कोई बात कोनी, दोनों घरां काम चल ही जाएगा ना। उसके दिमाग में कोई बात इसी कोनी आवै, उसनै तो अपना अपना घर दिखै है बस। घर दिखण नै तो मौसा, बस के बताऊं मैं। चलो फिर ठीक सै, तम कहो हो तो मैं आज करूँगा बात, फाइनल कर दूंगा उनसे, के करना है, के नहीं करना है, और बता दूंगा आपने। बता दिए बेटा, ठीक सै, मैं तेरी बाट देखूंगा। ठीक है मौसा। हाँ, खुश रहो। यो के करे बेचारा, इसकी सुण दे न बात ने। माँ सै वा अपनी चलावै बाण, हो अपनी चलावै सै। नू घर थोड़ी बसै यार। देखियो ये कितने उड़न खड़े हैं, इननै संगवा दो ना। तो के करूं मैं, इब संगवावां? भाभी, माँ कित गई? प्रिया। घर नै भी ना दिखती। माँ तो बाहर जा रही है। अच्छा, एक कप चाय बना ले तो छोड़ दे इस काम नै तो। के बात? आजा। चाह चाह नहीं, पकोड़े भी तरवा दूं, कहवै तो आलू के परांठे बनवा दूं, पनीर ल्या दूं, सब्जी बनवा दूं, सारे काम कर दूं। इतना क्यां नै बोलण लाग रहा है? तो और के कहूँ मैं तेरे तै, न्यू बता दे। अरे तो मजाक भी एक हद में होया करै, तू तो बहुते फालतू बोलण लाग रहा है। अरे मन्नै एक कप चाय की ए कही है, कोई शिलाजीत ना बनवाया इस पे। तो मैं भी यही कहना चाहूँ हूँ, वा एक कप चा तेरे सासरे में भी बन सकै है। तो तेरे तै एक बात बता दूं मैं, यो घर मेरी माँ के रुपया पे चाल रहा है, मेरी माँ चलाण लाग रही है। अर इब्बे वा जीवै है, और जब तक वा जीवेगी, जब तक मेरा जी करेगा जद आऊंगी, और जो मेरा जी करेगा वो खाऊंगी। मन्नै कोई रोकणिया टोकणिया कोन्या, समझ गया? तो फिर एक काम कर ले ना, उस माँ नै ओड़े ले जा तू, ओड़े बिठा ले, म्हारा भी जीणा हराम क्यों करवा रखा तन्नै? अच्छा, जब थम खुद मेरी माँ के टुकड़े पर पड़न लाग रहे हो, तो जीणा हराम कित तै होता, जाओ थम लिकड़ के। तो ब्याह पाछै तू भी म्हारे टुकड़े पड़ के जणू सोचती हो, सारी हाण आड़े चरे जा है। तो वे थारे टुकड़े कोन्या, मेरी माँ के। और अपनी माँ की तो सारी उम्र खाऊंगी मैं कमाई। और बोल। अच्छा, इसका मतलब तो हम के काम ना करते इस झुंड में? ना करते। तेरे तै कई बार समझा लिए छोरी, मान जा। आज तेरा सुसरा मिला था, वो कही है जो ना होया करे मेरे तै। के कह दी? कह के दी? हाँ, बात तो तक की नौबत आ रही है। तू बातां में बात मिलावै, उनकी हाँ में राखै, जब तेरे तै कह दे वे ना, माँ तै कोन्या कहते कुछ, क्यों उनकी इतनी हिम्मत ए ना होती। म्हारी छोरी में कसूर है, जाए तो बातां में बात मिलाणी पड़ै है। के बात? तू सिखावै के सारे चलत्तर इसतै? या क्यों सिखावै है मन्नै? मन्नै के मैं दिखता कोन्या? आंख दे रखी भगवान ने मेरे भी। प्रिया, तेरा भाई सही कहवै है, सुथरी तरियां तेरा घर बसा ले। हाँ, हाँ, तू ए सिखावैगी इब घर कुकर बसाणा है, कुकर नहीं। जो आज तक अपणे खसम तै नू ना सिखा पाई, अक यो बड़ा ठूठ हो रहा, इसनै कमाणा चाहिए, फर्ज उठाणा चाहिए, घर का जिम्मेदारी निभाणी चाहिए, पर ना, सासू के टुकड़े पर पड़ रही है, मजे आ रहे हैं, जी से ले रही है अपने। मैं तो मेरी सासू के टुकड़ा पे पड़ रही हूँ, तू तेरी सासू के टुकड़ा पे पड़ के दिखा नै। डट जाओ, थारी तो वा भर्ती भरवाऊंगी, थारै समझ में भी नहीं आवैगी। आण दे। हाथ जोड़ां हम तेरे आगे। हाथ मैं जोड़ूं थारे आगे। झुंड में ना आया करे, ठीक सै? बात नै समझण की कोशिश ही कोन्या करती है। ठीक सै, आज इतनी करड़ी धमकाई है, देखो कल लाग जाते, इसका भी ढूंढ बस जाएगा। तू पागल हो रहा है के? इतना करड़ा करड़ा क्यों बोला था? अरे या कितनी छोह में गई है, माँ तै कहवैगी, अर माँ मेरे सिर ना आवैगी। कोई बात ना, अगर जै या सुधरदी हो ना, तो माँ नै तो सिर ना आण दे। चाल, चाल के ना बना ले के मैं। बनाऊं। अर यो संगवा दियो आज। इन्हें कबाड़िए तै बेचूंगा। ठीक सै। घणे बर्तन हो गए। खड़ी हो। खड़ी हो। खड़ी हो। हाँ। किसने कही थी तेरे तै छोरी तै कलेश करण की? माँ, के बोलण लाग रही है? के बोलण लाग रही सूं? अर मन्नै के कह दिया उस तै? तू ए बता दे मन्नै। मन्नै तो उस तै कुछ कोन्या कहा इसा। प्रिया आई थी ना, के के कह दिया उस तै? छोरी के आंसू कोन्या रुकै थे, न्यू बता दे क्या केस है? माँ, जो भी कहे वो सही कहे, गलत कोन्या कहा, उसकी भलाई खातर कहे। सही कहण लागी है, बूझां पाड़ण लाग जा तो सबकी बता दिए। इसमें बूझां पाड़ण आली के बात होगी माँ? इतनी जबान ना लड़ावै तू, बहुत होली सै। तो माँ, इसमें गलत के है? गलत के सै? उसका घर बस जाण दे। मैं उजाड़ूं हूँ, हैं? हम बसाओगे रे? क्यों? एक काम कर, गुदड़े ठाओ अर चलते बणो आड़े तै। बहुत होली है, समझांदे समझांदे तम छोरी नै काढो, शर्म कोनी आवै तमनै? लिकड़ो आड़े तै। के कहण लाग रही माँ? कम से कम न्यू तो देख ले, बेटा हूँ मैं तेरा। अर मैं लिकड़ जाऊंगा, तो वंश क्यूकर चालैगा इस घर का? चला लिए उड़ै तू, अर बेटी वा भी है मेरी। तो माँ, लखण दे ना उसनै, अक अपणा घर बसावै वा। क्यों, बाहर गेर के आवै, अक चोरी करै है, डाके मारै है? माँ, हम के न्यू कहवां हां वा चोरी करै है, न्यू ए कहवां हां पल्ला कर ले वा। जब कोनी बाण उन्नै पल्ला करण की, एक बात की रामायण बणा दी तमनै। माँ, तू अपणे तै लगा ले, अगर मैं न्यू चालूंगी जिस तरह प्रिया करै, तेरै हो जाएगी बर्दाश्त? तेरा सासरा सै आड़ै। अच्छा माँ, मेरा सासरा अर प्रिया का? प्रिया का है ना, सासरा ज्यादा पीहर है आड़ै। सुन लो जी। माँ, यो तन्नै बहम पाल राख्या है, ठीक सै? अर जो तू ये घमंड करण लाग रही है ना, इस घमंड की वजह तै उस छोरी का नाश होणा है। जब वा घर नै बैठ जाएगी ना, तलाक दे देंगे, आंख्यां में गूठे दे दे के रोया करेगी। अर जब ध्यान में आवैगी तेरै, अक मेरा बेटा सही कहा करता। तू घणो बोलै सै, बेशरम है। आज तै काल हो गए तम, तम मुड़ के लिकड़ जाओ। माँ। शर्म ए कोनी, लेर तीसरे दिन छोरी नै देख के राजी ए कोनी नै। इब तो मैं उसनै सुणा के आई हूँ 70। अरे मन्नै लागै थारै तो सुणाणी पड़ेंगी। थारै किमे समझ में क्यों कोनी आती? आदत कोनी पड़ी है थमनै? जज लाग रही, के सुणाओगे? लाग रही है। दिन रात थारा एक ए बात का कलेश रहै बस। आपके घर नै क्यों जा, आपके घर नै क्यों जा, किमे उजाड़ के कोनी आंदी मैं उड़ै जाऊं तो? माँ, कोई फायदा कोनी इसका माथा मारण का। ठीक सै, अपणा घर देख लो किते आड़ै बेच दो, ये घर के तो डिगै कोनी, आपां डिग जावां किते। सही कहै बेटा, आपां नै जाणा पड़ेगा, जिद्दे कलेश मिटेगा, नहीं तो मिटै कोनी। जो थारा जी करै ना, वो करो, पर मेरी माँ जीवेगी, इतना तो म्हारा आणा जाणा न्यूए राखूंगी। आण जाण नै कोई कोनी नाटदा, ठीक सै। यो प्रवीण आ गया, बुलाया था। आण जाण हो गया। क्या खातर इसनै उरै छोड़ जाइए ना, कट्ठा रहण दे। ना, ना, बाहण, ये क्यूकर है पल्ला? अरे रे सरपत है। अर फेर देखै कुण है? ये तो तेरी कती पीहर की है ना, सासरा थोड़ी है तेरा। के बात? घर नै किमे समझाई कोन्या माँ नै? हाँ, घणी बढ़िया सीख दी ना माँ नै म्हारे तै। आराम तै घर तै काढ दिए। कोई बात ना बाहण, क्यूकर आइए अर क्यूकर जाइए, ना रोकणिया टोकणिया कोई कोन्या। हम तो किते रोड पर रह लेंगे या दोनों रेल तले कट के मर जावांगे। पर तू तो सुख तै रहवेगी, अर तू चाहवै भी न्यूए थी, अक पीहर में मेरा ही राज रहवै, तो तेरा ही रहवेगा बाहण। अरे ब्याह तै पहले भी तेरी ए चाल्या करती, पर हम न्यू सोच्या करते, अक म्हारे तै बड्डी है, कोई बात ना, धमका दे है, दो बात कह दे है, पर ना, तू तो फायदा ठा रही थी म्हारा, हम कुछ ना बोल्या करते उसका। अरे एक बात और, इस दिन नै याद कर कर रोवेगी, जब तेरै ठोकर लागेंगी। ये जरूरत ए कोनी तो हमें बाहर जावां, हाँ, अपणा घर रह लेगी, घर तै काम चल जाएगा। बस। अरे के करोगे? हैं? के बात माँ, इब आखिरी बार मिलण भी ना होगी म्हारी बाहण नै, तन्नै तो घर तै काढ दिए। इब मिलण की के जरूरत है? आंट तो इसे की लागै थी तेरै। माँ, कुछ ना कह इनतै, गलती सारी अपणी है। असल में तो तेरी है माँ, तन्नै मैं समझाणी चाहिए थी। कद्दे तन्नै ढंग तै घर बसाण के तौर तरीके ना सिखाए मेरे तै। पर प्रवीण नै तो सही ए करा था, उसनै तो समझाई ए थी, पार सासरे तै पड़ेगी, पीहर तै ना पड़े। पर बस मन्नै उसकी या बात समझ में कोनी आई। पर माँ, तन्नै इनतै घर तै काढ के गलती कर दी बहुत बड्डी। अर माँ, आगे तेरे बुढ़ापा में सेवा के टाइम पर बहू बेटे काम आओगे, बेटी काम कोनी आओगी। माँ, तू इननै छाती कै लगा के राख, मन्नै नी, मेरी उरै तै पार पड़ेगी। अर मैं उरै राजी भी हूँ। बस, अर आज बाद तेरे घर में बाण ठाण ए आया करूंगी। न्यू कोनी आके खड़ी हूँ। ना, एक बात कहण लाग रही थी वे, एक माँ तू समझाया कर, तेरला दिमाग किराए पे दे रख्या है। फिर भी रोटी कोनी खांदी? बेटी नै तो पहली शिक्षा माँ ही दिया करे। पहली शिक्षा, तम 24 साल की कुंगरनी हो रही, शिक्षा बाकी रहेगी, नर्सरी में सै। ठीक सै बेटा, मेरी भी गलती सै, अर समझ तो इसनै भी होणी चाहिए घर बसाण की। अर मन्नै भी शिक्षा कोनी दी बेटा, घर बसा ले। अर चलो बेटा। अपने घर में। अर आपने किते जाण की जरूरत कोन्या जी, हम किते किराए पर रह लेंगे बाहर। ना भाई, किराए क्यों रह लेंगे? अपना उड़ै घर है पुरखां का, उड़ै चालांगे अपने। जाओ तो प्रसाद बांट देंगे हम तो। ठीक सै चौधरी, गलती हो उसने माफ कर दियो। म्हारा भी ढूंढ बस जाएगा। ठीक सै जी, राम राम। चाह पाणी तो प्या दे ना माँ। पिया राखी चाह।